भगवते वासुदेवाय। दशम स्कंध गोपलीला ऊनविंशाध्याय। श्रीशुक उवाच एबेह शुण नरनाथ अमृत कृष्णर चरित। गोपाळे वृंदावने थिले सुस्थेर जनी पुहाइले। राम गोविंद घेनी संगे ज्ञाति बांधव घेनी रंगे। जे जाहा पुरे गोपे जाई कहंती वृद्धंकु बसाई। कृष्णर जेते कर्म मान शुणी सकले तो समन। माया गोपाल रूप होई क्रीड़ा करंती बेनी भाई। एमंते शुण परीक्षित स्वभावे सरिला बसंत। निदाघ काल आगमने घर्म न लागे वृंदावने। सर्वदा बसंत पवन सधीरे बहे दिनु दिन। बसंत नहे ना दुर्लभ जे बने श्रीराम माधव। नदी निर्झर जलनाद निबिड़ झिंकारी शबद। अति शीतल वनस्थली निर्झर जल कणा मिली। नदी तड़ाग प्रसवण पवन जोगे स्निग्ध वन। जले अछई पुष्प जेते कमल कुमुद सहिते। ताहांक रेणु घेनी बळे पवन बहे कुतूहले। एणु से वृंदावन देशे निधाग ग्रीष्म न पशे। घन गहळ वन भूमि तेणु नुहंती जीवे श्रमी। अति गभीर नदी जले लहरी उठे वायु बळे। पंक द्रवई बेनी तटे से जले ग्रीष्म त्रास कटे। अरुण तेज न लागई जहीं विजय भावग्राही। स्वभावे कुसुमित वन मृग मयूर पक्षी स्वन। कोकिल सारस निकर भ्रमर ध्वनि मनोहर। शुण राजन सावधाने राम गोविंद एक दिने। गोरु गोपाल संगे घेनी विशेषे कले वेणु ध्वनि। एमंते प्रभु बनमाली गोप बालक मध्ये केली। आनंदे गीत वेणु ध्वनि गाई गोबत्या संगे घेनी। मिलिले वृंदावने जाई रंगे नाचंती बेनी भाई। सदा बसंत वृंदावने नाना कुसुम फल माने। जहीं गोविंद बनचारी विशेषे संगे हलधारी। शीतल छाया वृक्ष तले भ्रमर पंक्ति फूल डाले। शोभित सरोवरे फूल सुगंध शीतल अमूल्य। जमुना जल वृक्ष मूले पवन बहई शीतले। वन कुसुम परिमल देखी सानंद आदि मूल। बालक क्रीड़ा सावधाने कृष्ण विजय वृंदावने। सिरे गुंजरा जामुडाली रत्नभूषण फूलमाली। प्रबाल वर हस्तबक धातुभूषण रंगरेख। राम गोविंद गोप सुते खेलंती नृत्य युद्ध गीते। कृष्णर नृत्य गोपे देखी मिलिले घरंत उपेखी। केताली बाए मनोहरे
ଗମ୍ଭୀର ଗୀତ ନାଦ ସ୍ୱରେ ସିଙ୍ଗା ମୁରଲି ନାଦ ପୁରୀ କେ ସାଧୁ ଧନ୍ୟ ଧନ୍ୟ କରି ଦେବେ ଯେ ଥିଲେ ଶୂନ୍ୟ ପଥେ ମିଳିଲେ କୃଷ୍ଣର ଅଗ୍ରତେ ବନେ ଗୋପାଳ ରୂପ ହୋଇ କୃଷ୍ଣର ଚଉପାଶେ ଥାଇ ସ୍ତୁତି କରନ୍ତି କୃଷ୍ଣ ରାମେ ଭାଟେ ଯେ ସନ ଗୁଣ ଗାନେ ଏକ ଆରକେ ସାଧୁ ଭଣୀ ଶୁଣ ପାଣ୍ଡବ ଚୂଡ଼ାମଣି ତାଣ୍ଡବ ରସେ ସୁଖେ ହରି ବୃନ୍ଦାବନରେ କ୍ରୀଡ଼ା କରି ବାଳକେ ରାମକୃଷ୍ଣ ମେଳେ ଯୁଦ୍ଧ କରନ୍ତି ବାହୁବଳେ କୃଷ୍ଣର ନୃତ୍ୟ ଦେଖି ପୋଏ ରାମଙ୍କୁ ବେଢ଼ିଲେ ଥୋକାଏ ଖେମଟାର ସେ ଗୀତ ଗାଇ କେ ଧାଏଁ ସିଂହନାଦ ବାଇ ତାଳି ମୁରଲି ଗାଲ ତୁର ନାଚନ୍ତି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଠାକୁର ନୃତ୍ୟ କରନ୍ତି ପ୍ରଶଂସା ଥୋକେ କରନ୍ତି ଗୀତ ରସା ଥୋକେ କରନ୍ତି ନାନା ସ୍ତୁତି ହରସେ ପୁଷ୍ପ ବରସନ୍ତି କୃଷ୍ଣର ସଙ୍ଗେ ନୃତ୍ୟ କରି ବୁଲନ୍ତି ବୃନ୍ଦାବନେ ହେରି କେବେଳେ ଏକୁ ଆର ଧରି ଡାକନ୍ତି ବାହାନାଦ କରି କୃଷ୍ଣ ଉଠିଲେ ଉଚ୍ଚ ବୃକ୍ଷେ ଫଳ ତୋଳିଲେ ନାନା ଶାଖେ ପୁଏ ଆଣିଲେ ଯେ ଝାମତେ ଅମର ଲୋକେ ଯୁଥେ ଯୁଥେ ଏକ ଆରକେ ମରାମରି କେ ସାକ୍ଷୀ କରନ୍ତି ମୁରାରି କର ଚରଣ ଧରି ଛନ୍ଦେ ଯୁଦ୍ଧ କରନ୍ତି ନାନା ବନ୍ଧେ କେ ପଛେ ଥାଇ ଚକ୍ଷୁ ବୁଜି ନାମ ଧରନ୍ତି ମନେ ହେଜି ମୃଗର ପ୍ରାୟ କେହୁ ଧାଇଁ ପକ୍ଷୀଙ୍କ ପ୍ରାୟ କେ ଉଡ଼ଇ ଭେକର ପ୍ରାୟ କେ ଡିଅନ୍ତି ଚାଲନ୍ତି ଯେହ୍ନେ ହଂସପନ୍ତି ବସ୍ତ୍ର ବାନ୍ଧନ୍ତି ବୃକ୍ଷ ଡାଳେ ଦୋଳି ବସନ୍ତି କୁତୁହଳେ ପର୍ବତ କୁଞ୍ଜ ନଦୀ କୂଳେ ଖେଳନ୍ତି ରାମ କୃଷ୍ଣ ମେଳେ ଗାଈ ଚରାଇ ବେଣୁ ବାଇ ବନେ ଖେଳନ୍ତି ବେନି ଭାଇ ଏମନ୍ତେ କଂସର ଅସୁର ବନେ ମିଳିଲା ନଦୀ ତୀର ପ୍ରଳମ୍ବା ନାମେ ମହାବଳୀ ଲୁଚି ଦେଖଇ କୃଷ୍ଣ କେଳି କ୍ଷଣକେ ସହି ନ ପାରିଲା ଗୋପାଳ ରୂପକୁ ଧୋଇଲା ଅସୁର ବିଚାରଇ ମନେ ଏହାକୁ ମାରିବି କେଶନେ ଗୋପାଳ ମେଳେ ଥିବି ପଶି ମୋର ନିକଟେ ଯେବେ ଆସି ମୁଣ୍ଡ ମୋଡ଼ିବି ଧରି କରେ କହିବି କଂସର ଛାମୁରେ ଏମନ୍ତ ବିଚାରଇ ମନେ ଲତାରେ ଥାଇ ବୃନ୍ଦାବନେ ତାହା ଜାଣିଲେ ଭାବଗ୍ରାହୀ କହନ୍ତି ଗୋପାଳଙ୍କୁ ଚାହିଁ ବାଳକେ ଶୁଣ ମୋ ଉତ୍ତର ମୁହିଁ ଜାଣଇ ଖେଳ ସାର ରାଜା ପରଜା ଖେଳ ଅଛି ଆସ ଖେଳିବା ବଳ ଆଞ୍ଚି ଶୁଣି ସାନନ୍ଦେ ପଏ ହସି ରୁଣ୍ଡ ହୋଇଲେ ସର୍ବେ ଆସି ରାମ ଗୋବିନ୍ଦେ କରି ରାଜା ସକଳେ ହଇଲେ ପରଜା ଅଧେ ହଇଲେ ରାମ ଆଡ଼େ ଥୋକେ ହଇଲେ କୃଷ୍ଣ ବାଡ଼େ କୃଷ୍ଣ ବୋଇଲେ ଦୁଇ ଦୁଇ ବଳ କଷିବା ଯୁଦ୍ଧ ବିହି ଖେଳ ପାଞ୍ଚିଲେ ଗୋପ ପୋଏ ମାୟା ଭିଆଣ ଦେବରାଏ ଜଣ ଜଣକେ ନାମ ଧରି ଯୁଦ୍ଧେ ପେଶିଲେ ନର ହରି ଶ୍ରୀଦାମ ନାମ ଗୋପ ବାଳେ
जुझिला गोविंदर तुले प्रलम्बासुर तुले राम वृषभ तुले भद्रसेन एते भी आई भावग्राही बोलती गोपाल को चाही युद्ध करिबा पीढ़ करी संग्रामे जे जहा को हारी भांडीर बट तले नेई थोइब कंधरे बसाई हेउ बोइले गोप बाळे जुझंती जे जहार मेले हारिले कंध करी बही छाड़ती बट तले नेई एमंते प्रभु दैत्यारी श्रीदाम तुले युद्ध करी ताहाकु युद्धे कृष्ण हारी बटे छाड़िले कंधे करी प्रलम्बासुर राम संगे पड़िला पंचा पंची रंगे युद्ध करते गुरुतर राम को हारिला असुर तक्षणे बसाइला कंधे मने विचारिला नंदे एहाकु बट जाए नहीं घेनिण पलाइबी मुई मुंड मड़िबी बने पसी पुणी मिलिबी एथे आसी कृष्ण पड़िब जेते बेले घेनी उड़िबी अंतराले कंस छामुरे देवी नेई निश्चिंते भुंजीब से मही एते बिचारी महासुर कंधे बसाई हलधर भांडीर बट गला जिणी ताहा जानिले हल पानी कोटिए मेरु जेन्हे भार चली न पारिला असुर तक्षणे निज रूप धरी असुर गगने संचरी नीलजी मुत देह कांति रत्नभूषण झटकंती स्वभावे नाना अलंकार तेजे विराजिला असुर किय बादेबा पटांतर जाहार कंधे हलधर बिजुली जेन्हे कला मेघे जे सने शशांकर लागे गगने जाऊअछि खेपी राम डरिले ताहा देखी भ्रुकुटी कुटिल प्रपंच विकट दंत तीक्ष्ण उच्च सुध सुवर्णे देह झली नील मेघरे कि बिजुली तक्षणे प्रभु हलधर जानिले निश्चय असुर मुष्टिए प्रहारिले मुंडे वज्र जे सने गिरी खंडे मुंड होइला सते चूर शबद कला महागर रुधिर उद्गारिला मुखे पड़िला गोवर्धन पाखे देखी चकित गोप पोए स्वर्गे जे थिले देवताए सकले साधु साधु भणी पुष्प सिंचिले देवे आणी बलदेवंकु धरी कोले चुंबन द्यंती गोप बाळे अबनी होइला आनंद बाळ मूरति आदि कंद से राम चरणे विश्वास कहई जगन्नाथ दास। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे प्रलम्बासुरवध नाम ऊनविंशोऽध्याय। ओं नमो भगवते वासुदेवाय।